धूपम् आगृह्यामि दीपं दर्शयामि नमो नमः शर्करा खंड खाद्यानि दधि इक्षिरधृतानि च आहारः पक्षं भोज्यं निवेद्यः प्रतिगृह्यता पुंगे ब्रह्मदेव्यं नागवलिलितं मेलादि चूर्णसंयुक्तः ताम्बूलः प्रतिगृह्यता ताम्बूलं पत्राणि समर्पयामि नमो नमः मंडल आवाहित सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः हिरण्यगर्भगर्भस्थं महेमबीजं विभावसो अनंत पुण्य फलप्राप्तः शान्तिः प्रचमत् द्रव्य दक्षिणाभ्यां समर्पयामि नमो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः ब्रह्मा मुरारे सबरांधकारे भानो ससेवो मे सुतो मुदश्ये गुरोश्च शुक्रे शरीराहु केतवा सर्वे गरा शान्तिकरा भवन्तु सूर्यादि नमकिरमण्डल